जय जय भोजपुरिया समाज। आप लोगन के हमार ई चैनल बा देसी ब्लॉग, देसी गो ब्लॉग में आप सबके स्वागत बा। और हम यही तरह वीडियो बनावत रहब। और जैसे हम पहला वीडियो बनौनी है भोजपुरी में, आप लोग के पसंद आयल, बहुत अच्छा लगल। अब हम यही तरह भोजपुरी में वीडियो बनावत रहब और आप लोगन के अच्छा अच्छा चीज़ दिखावत रहब। ये देखल जा केला के खेती बा और एमे देखा जा ये केला के खेती बा। और केला अभी देखा तैयार होता, अभी एमे से निकला था। अभी एमे से देखल जाए ये छोटा छोटा केला बा, अभी एक अंदर से भी केला निकली। आई जब बड़ हो जाए तो लगभग 20 किलो के 25 किलो के एक घर रही। केला के घर कहल जाला, घौदा कहल जाला। केला के घौदा, एक घौद लगभग 20-25 किलो के होखेला। हमने यहाँ केला के भी खेता होला, ये देखल जा। और यार देखल जा सिवान में बोर पड़ा रहेला। ऐसे देहात में ये चीज़ कॉमन बा कि कौनो भी सामान सिवान में पड़ा रहेला, ना ता जेकर सामान होला ओके कोनो चिंता रहेला, ना तो ओके दूसर के नुकसान करे वाला रहेला। तो यही से देहात में अभी बहुत प्यार, बहुत सच्चाई बा कि लोग एक दूसरा पे भरोसा करेला और लोग एक दूसरा से मिलजुल के रहेला आ केहू के नुकसान केहू ना पहुँचावल चाहला। ई ब्लॉग बनावे के हमार बस एक मकसद बा कि भैया आप सब है से हाथ जोड़ के निवेदन बा कि भोजपुरी समाज के बढ़ावा दी, भोजपुरी के बढ़ावा दी। अब भोजपुरी में वीडियो बनाई। आप सभे जे भी यूट्यूबर बा, जे भी वीडियो बनावेला, यूपी बिहार के लोग सब भोजपुरी में बनावे। कौनो भी वीडियो हो, कौनो भी बात हो के तब भोजपुरी में बनाए, भोजपुरी में बोलल जा। भोजपुरी के बात ही कुछ और बा। अब भोजपुरी ऐसन भाषा बा कि जौना के बोली में इतना मिठास बा, भोजपुरी के बोली में, कि ओकर कोनो हिसाब नहीं के। हम चाहतानी कि यही तरह भोजपुरी के गियर एक्सीलेटर चपले रहा ताकि रॉकेट के तरह सर से ऊपर जाए। और बस आप लोग से बात करने का दिल हुआ, आप सबसे बात करे के दिल कई, यही से हम देखा भाई बहुत कोशिश करतानी कि भोजपुरी में हम बोली हिंदी ना आवे, लेकिन थोड़ा बोले के एक्सपीरियंस अभी कम बा। यही से भोजपुरी में दिक्कत होता हमके और बीच बीच में हिंदी घुस जाता। अभी तो दूसरा वीडियो भोजपुरी में बनावतानी, तो पक्का वादा करतानी आप लोगन से कि 2-3 वीडियो के बाद तो एकदम सही हो जाए। क्या खाली भोजपुरी में बोलब, हिंदी में ना बोलब। बाकी आप लोग यही तरह वीडियो के लाइक कमेंट करी और भैया शेयर ज़रूर करब। काहे से अपना भोजपुरी भाषा के मान सम्मान के बात बा, तो यही से हमार वीडियो शेयर ज़रूर करब। अगर वीडियो शेयर नहीं करब तो ये मान के चलिए कि अपना भाषा के साथ गद्दारी हुई। तो भैया आपन भोजपुरी भाषा के बढ़ावा खातिर हमरा ये वीडियो के शेयर ज़रूर करब और चैनल के सब्सक्राइब करब। और यही तरह आप लोग हमें प्यार आशीर्वाद दे। चलिए ठीक है, धन्यवाद। आप सब वीडियो पे बने रहें, चैनल पे बने रहें। उसके बाद उसके लिए धन्यवाद। फिर देखा हिंदी बोलनी तो भैया सॉरी, ये हिंदी बार बार घुस जाता बीचों में, हमको बड़ा तकलीफ़ होता। लेकिन सुधारल चाहता नहीं हम कि जल्द से जल्द हम भोजपुरी के अपना मुंह से खाली भोजपुरी बोली हमके भोजपुरी बहुत अच्छा लगेला। लेकिन भैया का बात है, हम वीडियो बनावत समय ना ये हिंदी या कुछ बीच में घुस जाएला तो हमके बड़े तकलीफ़ होला। चला ठीक बा, बाय, फिर मिलल जाए दूसर का वीडियो में।